नमस्कार, जय जोहार संगवारी हो। देख सकत हो हमर मन के साथ कोन हे, सुपर शर्मा जी व्लॉग। भैया अपन नाम बता। हाँ, रवि शर्मा मोर नाम हे। सुपर शर्मा जी व्लॉग करके मोर चैनल हे भाई, फेसबुक, यूट्यूब अउ इंस्टाग्राम मा। अउ ये दाय रहेन मीटअप में, त भैया भेंटा गे, भेंटा गे, फेर कहीं कुछ चर्चा चालू हो गे ना गा। का चीज के मीटअप में आए रहेन हमन? हमन मीटअप में आए रहेन भाई। 10 मई के रिलीज हे, काबर छत्तीसगढ़ में सिरतोन बवाल होवइया हे। ये देख सकत हो, माई के लाल रुद्र पिक्चर अवइया हे, जेमा स्टार कास्ट हे दीपक कुमार अउ हेमा शुक्ला जी। जानतेच हो आप मन, हेमा शुक्ला जेन भुइयां फेम हे भैया, जबरदस्त डबल रोल करे छत्तीसगढ़ी पिक्चर में, ऐसे टाइप से हेमा शुक्ला जी के अभिनय हे। अउ नवा हीरो आने वाला हे, वैसे तो अनुभवी अउ पुराना हे, लेकिन नवा हीरो बन के अभी हमर छत्तीसगढ़ में छाने वाला हे अउ आगी लगाने वाला हे। बहुत दिन के सपना रहिस भैया तोर से। अरे सपना नहीं भाई, हमू तो इंसाने चन। मजा आथे जब कोनो अइसने क्रिएटर मन मिलथे, काबर कि हमू क्रिएटर हन, अइसने धीरे धीरे काम करत जाबे, लगातार वीडियो डालत जाबे, तो चोखा जरूर कभी न कभी एक दिन ऐसे वायरल होही अउ आप मन आगू बढ़हू अउ आप मन के अच्छा अच्छा चलबे करही, है नी? ये आप मन बाल हेयर ट्रांसप्लांट कराए हो, कैसे लगत? बने लगत? एकदम बने लगत हे। बाल ला हेयर ट्रांसप्लांट कराए हो, 3 महीना बाद मोर पीआरपी होही, अभी शेडिंग फेज चलत हे, तेकर सेती ये देख सकत हो। कलर कैसे सफेद? कलर मोर शुरू ले सादा हे। अभी मैं का हे, एला टोपी ए सेती लगावत हूँ कि वीडियो वीडियो बनात हूँ, तेकर सेती 3 महीना बाद मोर टोपी हट जही, ओकर बाद फेर करिया करवा के घूमहूँ जी। हीरो बन जाबे तब तो। अरे हीरो नहीं भैया, हम वैसे भी तो हीरो चरस भैया, हर वीडियो मिलियन में व्यू आथे तुम्हारे। नहीं नहीं भैया, एलियन मिलियन नो हे, लेकिन कतका हे मया दुलार अइसने मिलत रहिथे, भक भक कहूँ तेकर सेती बनावत रहिथन। अच्छा। हाँ। तो हमर दर्शक मन ला का कबे? बिल्कुल, दर्शक मन ला ये कहिबो भैया के चैनल डबल एम, मतलब का नाम हे गा? मुक्कू मीडिया। मुक्कू मीडिया चैनल ला आप मन सब्सक्राइब कर दा, फॉलो कर दा अउ रगड़ के शेयर मारा, काबर कि लगातार काम करत हे, घाम घाम में घूम घूम के यहाँ अतका दूरिहा आए, कहाँ रहना होथे आप? मैं झीट में रहता हूँ। हैं? झीट में, झीट। देख, झीट ले ओतका दूरिहा ला हे घाम में, अरे दादा रे, इतना मतलब मेहनत करथे, क्रिएटर मन मेहनत करथे, तेकर सेती तो एकर चैनल ला सब्सक्राइब करव, मया दुलार दव, अउ देखव जा जा के कैसे कैसे वीडियो डालथे तेला, महू देखहूँ, महू लिंक ला भेजबे। आओ। अउ पल पल जियो। हाँ, आखिरी मोर जिंदगी के टैगलाइन ला खुदे बोल दी, तो पल पल जियो, हर पल जियो। पल पल जियो, हर पल जियो। हाँ।